तो ओर रुपेर माई आयो तो। वा, वा, वा। ओर फायदो तम लिदे। लिदे, लिदे। मन के बरेचसे लोक के की लोटांगण महाराजेर जे सेवा और प्रगति जे हम आंग गे, आज पोवरागडीर जे वाट पकडे, आज जे हम आवडा मोटो जे तमारो तांडो हरो भरो नगरी छ, हा, ई लोटांगण महाराजेर कृपा आणि रामराव बापूर कृपा छ। जरूर भ्या। आसो जे संत, गेले ते दिवस अन राहिल्या त्या आठवणी। आठवणी, आठवण आवच, पेटे माई पेट कळजो अलडावच रे। जरूर। वर्षार कार्य आचे करणू लागच। जरूर, कर्म। कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव। कर्म आचे करो। आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हाव नी। अरे नियत तमारी आची रखाडो, तमार घर मथुरा काशी छ। हा, नाही तर आचे भले जीवडान फाशी छ। कती जायेर काम छेनी तमनेन। गरजच छेनी। परबाती उठो, आई भायार मंदिरे दर्शन करो, घर जान याडी बापेन दर्शन करो। हा, दन कसो जाव देखो। तमारो दन, तमारो आठवड्या, तमार पंधरवाड्या, तमारो मीना, तमारो वर्ष। कसो जाव। ये याडीन एक वात के जाऊ छु। हा, हा। याडियो, हा, तमार इशेर मंदिर छेनी। हा, तमार इशेर देवच छेनी। तमारो देव म्हणजे पतिदेव। हा, हा। तमारो देव म्हणजे पतिदेव। म राठोड खेतावतेर छोरा छु, मन चव्हाणेर छोरी छ। हा, हा। म केरी तरी भाई छु, केरी तरी जमाई छु, केरी तरी बेटा छु। हा, हा। तमार इशेरो मंदिर छेनी, तमारो देव म्हणजे पतिदेव। हा। तमनेन एक काम केजो, मन डबल कृष्ण महाराजन प्रेम भ्या बलावच क न बलावच? बलावच, बलावच। परबाती उठो, हा। आंघोळी करोन तम मालकेन धोकती जाओ। हा? परबाती उठो, आंघोळी करोन मालकेन धोको। हा, धोकच। हा? धोकच। आवो धोकच। ये पिले पिले ठोकच न किमेती धोकेवाळी छो। पिले पिले ठोकच। आवनी धोकच कच आय बापू। मन वसो वाटरो कोनी, ठोके सरीक तांडो दकारो कोनी। तोन काई मालम छ महाराज? हा। तोन काईच मालम छे, तू आजच आयची न सवार जायवाळ छी। सवारेर दन थांबजो, दितवारचा सवार। बेन, तमनेन ये पिले पिलेन ठोकच नी। हाव। तमनेन म दी तीन मंत्र दे जाऊ छु। हा, चार पाच मंत्र छ या। माटी मनक्या लकडी लेताणी तमनेन मारेन आयो। हा, वोर दाढीच पकडले। वोर दाढीच पकडलेरो। हाव। अन जसो काही वडदेर हांडी माई दाळ शिजच, वडदेर दाळ। हा, हा। जो हानु वोर दाढी पकडन हानु गद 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 हसेरो। मते मत। मते। काही मार नाक उकरन कीची। या पिंट्या। मते मत। हाव। काही मार बाल बच्चा वेला पाडू करन कीची। हा, हा। तम हाना येल पड पडन हस हसन वोर दाढी पकडन को। हा, हा। माटी हाते माईर लकडी हेट। फेक दच। पण तम एक जागे अब चुकरी। पण तम हानु करो नी या। तम नाकेन नाक लगान कोचो। हा, दाढीन दाढी लगायो। हा। अन ओन कियो तम। कियो तम। मारीचीच। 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 याडी, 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 मारीचीच। या, या, मारीचीच। मारीचीच। तारे बापेर विस्तो मार। बस हानु के वो कमी हायगी करिये। अहो, एक लकडी मार्यावाळो पाच लकडी फुटे तोडच, पण कुण्या पकडन बेस जावो छो तम। हा। कारण, हा, घरे माई प्रेम रखाडो। हा, जिवाळा रखाडो। सासू ससरे पर्या जिवाळा रखाडो। हाव, हाव। आजेर जवानेन कुचू याडी बापे पर्या सेवा करो। वा, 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 वा। आणि महत्वेर वात म्हणजे शिक्षण शिको। शिक्षणेप ज्यादा भर दो। हा। हा, शिक्षण एक तिसरो डोळा छ महाराज। शिक्षण एक तिसरो डोळा छ। हा, शिक्षणेप ज्यादा भर देर गरज छ। वा। हा, हा, केदू काही? बोल ना। मधुकर माणिक चव्हाण, येनूर सामुती 21 रुपया, गजानन भुजंग आडे, येर सामुती 51 रुपया, शांताबाई गणेश आडे, ललिताबाई श्याम आडे आणि शालूबाई बाळू आडे, ये कुटुंबे सामुती 51 रुपया, चांगोनाबाई हरिभाऊ राठोड, येर सामुती 51 रुपया, शांताबाई गुलाब राठोड 21 रुपया, विमलबाई राजू आडे, येर सामुती सुद्धा 21 रुपयार बहुमान आयच। धन्यवाद। केता केता फुटगे नंगारा, भारत मारो ध्यान छ, आपणे घरे बाप न याडी। घरे भगवान छ। तमारे घरे बाप न याडी, घरे भगवान छ। कवी लोकुरा फुटगे नंगारा, भारत मारो ध्यान छ। आपणे घरे बाप न याडी, घरे भगवान छ। तमारे घरे बाप न याडी, ओज घरे भगवान। हो, हो, हो। हमार कवी लोकुरा फुटगे नंगारा। हाव। भारत मारो ध्यान छ। आपणे घरे मा बाप न याडी, ओज खरे भगवान छ। तमारे घरे मा बाप न याडी, ओज खरे भगवान छ। याडी बापेती मोठे छेनी धन दौलत राम। हा। याडी बापेती मोठे छेनी धन दौलत राम। हाव। अरे ये दोई हातेती सेवा करो, तमार घर छ कलागो मोक्षे धाम। धाम। याडी बापेर सेवा करो। जरूर, जरूर, जरूर। आता सेवा दकारी छ। एक नंबर सेवा छ। उदेकनी एक चेला बांध मेलो डोकरा। ओर लारती एक टोपी वाळो छ। केरी डाडी कोनी वदरी। हा, चिकणे चड्डी का रे डोकरी डोकरा। हा। ओवडी एक हात जोडरो छ एक ओवडी ऊ। ऊ सेवा भायारो भक्त छ, ओर तो ज्यादा सेवा वाटरी छ। ओर भरभक्कम सेवा छ, पण गाल माई जारे छ, काई कारण छ को बा? हाय, जय सेवालाल। जय सेवालाल बापू। हा। काई टेन्शन मतलब बेस्ट। सेवा छ से, हा। मार बाप दादा बेटे जको से टोपी नाकन छ, कोई स्वेटर नाकन छ, कोई काई नाकन छ। हा, ये भुऱ्यावाळ डोकरी बेटी एक। ये मारी याडी, ये जरसे को बना। हा, हा, एक नंबर सेवा चालू। सेवा तमारा तेरी बोडी सेवा करच काई को। एक नंबर सेवा चालू साससरेर महाराज। असो? हा, बेट बेटा तो एकडी छ पण बोडी भक्कमच सेवा कररी छ तेर। कुकरन? आबाल 2.5 घंटा पूरो टांडेर सर्वे करन आई छु म। काई सर्वे कीदो तू? पूर्ण पांदोळी हिंडन आई, पूर्ण पांदोळी। पांदोळीम काई लाभे तोन? दी-दी ओल्डा भाटा छ महाराज खारचाळे। वा। अब तू विचार रहो नी कशेन। भाटा कशेन? आर सासू ससरेर पुटो घसेन। नी याडी, तमार ठीकच पुटो घसेच क बोडियो। बाप, म देखो चुन। हा, एक नंबर सेवा छ महाराज, हानू रो रो मसळ मसळ आंघोळी करावच। हा। गीत बोल बोलन रो रो मसळ मसळ आंघोळी करावच। कना? सासू ससर चिदे वे जावा जुनान कना। अतेरी बोडी बी कच कच। हा। सांज जुणा टोपरो गाळा दचन वो सासून कच कच मा। उठ। ए मा। उठे मा। मा उठे, मा उठ, मुंडो धोन मली दो खो। खो। ससरेनी हानूच कच कचो। काई कच? वडारी। वडारी। उठ। उठ। मुंडो धो। हा। अन गाळो गुळा टोपरो खो। गप सेवा चालूच महाराज एवढी। काई केर गरज। करो सेवा। हा, हा। याडी बापेर अनंत उपकार छ। हाव नी। आज मारे कंती याडी चली गी, बाप चलो गो। आज मारो जीव कत भमरोच मार मन मालम छ। हमेनच मालम तारो जीव कत भमरोच। म्हणजे? हमेनच कोनी गमरो महाराज। मारी याडी मन जन्म दिनी, हम चार भाई छा भिया। हा, चारी भाईन जन्म दिनी। म भजन्या बणो। हा, हा। मन भजन्या बणाई वो। हाव नी। मन भजन्या बणाई करन इंदूर चारी तीनीरी चुला सळगरेस। हा, हा, तू भजन्या बणो महाराज। हा। हम जिलकरी बणे। हा। चार स्टेट जर फररे या तो कृपा तारी याडी। मारी याडीर कृपा छ। हाव नी, हम जर धोळे सब कपडा पेरन फररे विया। कृपा मारी याडीर छ। हाव नी, हमार छचार जर कन्वेटेम शिकरे विया। तमार छचाबर जे अतरा दूर दूर शिकारे छो तम तो कृपा मारी याडीर छ। हा, तारी याडीर पगेती। हा। हा, ई कुंडा जर स्वेटर घालन फररो विया, नंगरा ढोलकी वजारो विया। कृपा तारी याडीर छ। हवनी। हमार डोकरी डोकरा घर बेसन काजू बदाम खारे विया। ए, कृपा मारी याडीर छ। तारी याडीर पगेर छ। हा। हा, एकांदा हम चारीर चारी ऍक्सिडेंट मर्या महाराज। तारी याडीरच पगेती मर्या। अतरा चीजेवर आगाऊच बी आहे। अरे ट्रक आडो आवगो तुम। अब तम किमी जर गाडी चलाय तो मारी याडी काई करे वाळच। तार झिलकरीन काय गो महाराज आज? हा? बोलरोच कोनी आजू? हा। कारण कर्म आचे करो बंदा, किस्मत तमार दासी छ। हा। नियत तमारी आची रकाडो, तमार घर मथुरा काशी छ। केर तात्पर्य याडी बापेर सेवा करो। महाराज, अतरा भरकाम तू लाउडस्पीकर वाळो आती चलो जाय। अतरा भरकान फायदो छेनी, अतरा जोरे जोरे लोकून को मत, मांगळी दकाळो मत। हा। पहिले तमार याडी बापेर सेवा कशेक छ ऊ को आमेन। मारी याडी चली गीन बाप चलो, मारी याडी बापेर सेवा काई, अब ये छोरा रे गोजबा। काई छे काकी, याडी बाप का चलगे ऊ विचारो तम महाराज। का चलेगे? वय वेगी, वय वृद्ध वेगे, मरण चलेगे। वय वृद्ध वृद्ध काई छेचा, तू महाराज एक दन घर रेसनी, सेवा कुण कर? मार हरपणीन को तो म याडी बापे मेला मत पाडे दे। तार हरपणी हमेनच मालम छ महाराज, कतराक हरपणी मारी जको। कतराक शिरा खराई, कतराक लाडू खराई, कतराक काजू बदाम खराई, हमेनच मालम छ नी। बेन, मारी याडी बाप चलेगे। ये वागडा, ई संद्रू चनार भिया, तम पौरा देई जावचो नी। वाटे संद्रू चना अडाव लागच, ई संद्रू चनार छोरा। भिया, तमार एवढी जादव गिदव कोई छे नी। ई एकलो जादव छ हमार मंडळीम। हा। हाव। कसो काई तारो जादव? मार चालूच मस्त, तमार तम देऊ। हा। येर बी सेवा देखे हम। हा, एक नंबर सेवा करो। 6 मिना दन वेगे, 6 मिना दन। याडीन बाटी घाले नी। हा? याडीन बाटी घाले? याडीन बाटी घाले नी, माशीन पोसरोच। निराधारेर पगार मळच काय, लाडकी बेन मळच काय? बंद वेगे रे। येन सवारती भजने माईती कट करना। तू काई आजो मत बापू, काई निस्त बाटीच खायचे काई आबाला। मरगे रे बापू, मरगे, मारी याडी बाप मरगे, जाऊ। तारी याडी बापी मरगे। चक मरगे, चक, मग एकलोच रघु। करन याडी बापेर सेवा करो। केता केता फुटगे नगारा, आपणे घरे वा वा। तमारे घरे नानक्याती तोन मोटो बनाई। हा भाई बोल। ए, तोन दूध पराई नव नाडी। वा। कोनी खादी पेटेन आचो वारू। खोडी खाताणी दन काढी। हा भाई। फिटेनी उपकार येंदुरो, बाळ तमारो। आपणे घरे मर बापन ओज खरे भगवान। अन तमारे घरे बापन याडी। वा वा। खरे भगवान। हो, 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 हो। याडी नानक्याती तोन मोटो बनाई। ए भिया। तोन दूध पराई नव नाडी। ए। कोनी खादी पेटेन आचो वारू। वा वा। खोडी खाताणी दन काढी। फिटेनी उपकार येंदुरो। बाळ तमारो ध्यान छ। ए छिचारो। आपणे घरे म बापन याडी। ओज खरे भगवान छ। तमारे घरे म बापन याडी। ओज खरे भगवान छ। ओज खरे भगवान छ रे। हाव रे भिया। कारण याडी बापेरे भजने पायवे पारितोषिक। हा, उत्तम नामदेव राठोड जामकर, इंदूर सामुती 51 रुपया। श्यामराम गणेश आडे। श्यामरामच छ नी? श्याम भिया आणि राम भिया गणेश आडे इंदूर सामुती 201 रुपयार बहुमान आय छ हमार ज्योत्यान। धन्यवाद। प्रेमदास गोविंदा आडे। काई नरुज काय अंग? आणि रवी गोविंद आडे, याडीर बेटा इंदूर सामुती 101 रुपयार बहुमान। राहुल प्रेमदास आडे आणि शुभम रवी आडे, याडीर पोती पोत छ, इंदूर सामुती सुद्धा 101 रुपयार बहुमान आय छ। धन्यवाद। केता केता फुटगे नगारा। आपणे घरे म बापन याडी। ओज खरे भगवान। तमारे घरे म बापन याडी। हा। ओज खरे भगवान। साल भरो मीना भरो। लोटो संसारेरी रे गाडी। भाई। काम कीदे नींद कोनी लीदे। हा। लीदे हमार बाप याडी। बोल, बोल। उठ परबाती लो दर्शन। बाळ तमारो। आपणे घरे म बापन याडी। हा। ओज खरे भगवान। तमारे घरे म बापन याडी। ओज खरे भगवान। हो, हो, हो। बाप राब राब राबे, मेहनत किदे, लोकुर साल मीना भरे। कष्ट किदे। कष्ट किदे, मेहनत किदे। हा, तमारे सारू 2 एकर, 4 एकर, 5 एकर, 20 एकर जमीन कमाए। हा, उंदूर सेवा करणो काळेर गरज छ। आज लाखो रुपयार जेरे भरोसे लेताणी फररे छो गाडी। हो। लाखो रुपयार जेरे भरोसे लेताणी फररे छो गाडी। हो। अन खर कृपा छ बापन याडी। याडी। हम मोटी मोटी बांधन बेटे छा इमारत माडी। जरूर। हम मोटी मोटी बांधताणी बेटे छा इमारत माडी। हाव। अरे वो माडी बांधेवाळा छ खरे बापन याडी। याडी। कुदकुदन जर भजन करे तो कृपा याडी बापेर छ। एके मिनार 30, 30, 40, एक काळ असो चलो गो, रेन घर कोनी र। हाव नी। वो काळेर वात कूं म तमने ना। हाव। भीनी जागे पर सुती याडी, पेटेप सवारी तोन। जरूर। भीनी जागे पर सुती। सुती याडी, पेटेप सवारी तोन, रात भर रोयो, नींद आई कोनी वोन। हो ना। परबाती लट्टा कोलियाती नंजर तार काढी, अन नंजर काढेवाळा छ बापन याडी। याडी। अन याडी बापेन हम खड कचरो समज रे छा। पोसरे कोनी अब जोत्या। खूप दैना वेरी छ याडी बापेर। वेरीच, वेरीच रे भिया। ई ढोलक वजाडेर कुंडा, वोर बाप बाजेप र्या पडो छ। हा, बाजे 7 वर्ष वेगे। 60, 60। 7। वन चहा जागे प। हा। वन बाटी जागे प। नाश्ता जागे। वन नाश्ता जागे प। पाणी जागे। वन पाणी जागे प। ई जागे। अन अतरी सेवा का छ महाराज? का छ? मारण डोकरा कडतोड मेलो साळो। याडी सोगनी मारन कड तोड मेलोच। अरे। करन जागे खरारोच। वोरी काई गलती छेनी ती। हा। वोर काईच गलती छे सा, वो मारो तो टेम्पा बकरान। अन लागो वोरे डोकरान, आम काई करा। बरोबर सेवा करत जा। करन याडी बापेर सेवा। हा। वेगी? वेगी, वेगी। याडी बापेर सेवा करो। जरूर। घरे माई एकीती वागो, एकजुटेती वागो। हा रे भ्या। ए रांग सुद्धा हमार सूचक आवगोच भिया, आंगेर आजी कार्यक्रम चलायवाळा छा, आजी डबल फेरीन हम आयवाळा छा। हा। आणू लाग रे दयाळू तोन आणू लाग सेवा। अर्जी हमारी मर्जी तारी रे। अरे सेवा भाऊ या तू आए। जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल, जय नाईक साहेब। सेती मोटो धन्यवाद तो साउंडे वाळेन दुचु भिया। आज म 20-25 साले कनती भजन करू छु कृष्णा भिया। खरो असो साउंड।